नमस्कार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हो गे हों कार्यक्रम में जाए बर तैयार, अउ मोर बिटिया घलोक सो के उठ गे हे। आज हे संगवारी हो हमर कार्यक्रम भिलाई 3 में, जरवाय भिलाई 3 म। वो आज हमन जाबो ना, त 2 दिन के कार्यक्रम हे। कल हे बासिंग दुर्ग म, अउ आज जरवाय म हवय। अउ अरे, मोर डकार आत हे। संगवारी हो, हमन ह पिछले वाले वीडियो जो डाले रहेन, कोरका के, जेमा आदिवासी वाले वीडियो डाले रहेन, ओला बहुत मया सपोर्ट करे आप मन ह, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। अइसने मया दुलार बनाए रहो संगवारी हो। अउ हमर नानचुन प्यारी गुड़िया कइसे देखत हे, उठ गिस बेटा सो के। ये हमर ट्विंकल बेटी। तो संगवारी हो, बने रहो वीडियो में। आज हमन ह, बाय कर तो बेटी। मैं हा तो आज गुरुदेव के साथ में जाहूँ बाइक में। आज सोनू बंजारे जी के साथ नहीं जात हूँ, ओमन ह अगवा गे मोर ले, मैं ह पिछवा गे हूँ। अब निकलत हूँ संगवारी हो, जय जोहार। हमन निकल गए हैं राजकुमार के साथ में कार्यक्रम में जाए बर। बहुत जात हो आज। राजकुमार ह मोला छोड़े बर जात हे केसाल। संगवारी हो, हमन आ गए हन छुरिया में। और देखो संगवारी हो, आज तो नवा बस हे। आज के बस की लुक ही कुछ अलग हे। पुराना वाले बस नहीं आते, आज दूसरा वाले बस आए हे। और जानो मानो कोई रूम में हो, तैसे लगत मोला तो हॉस्पिटल असन में। भारी मजा आथे मोला नवा वाले बस हा। अउ ना, इमे दर्पण भी हे संगवारी हो। और देखथन, ये हमारे ऑफिस का लुक। यहाँ आने के बाद हम देखते हैं कि नंद कुमार जो है, वो भिड़ा हुआ है सामान डोहारने में, और क्रांति भैया अपन चश्मा साफ करत हे। अउ सोनू ह चप्पल ले पैसा मांगत हे। चप्पल ले। वो काली के चप्पल मांगत हे। बताए तो मैं लाने रहता तो बिठार के। कहाँ ले? दैहान गिरे में दैहान। गो। अबे कोई महेश्वरी सेल्फी लेते डुग्गू के साथ में। Selfie star. आज धोखा दे टूरा मोला। एक बैठा के लाओ जी। तहार पप्पू मन तो गिरिस कइसे काजी तुहर गाँव? हाँ? तब गिरिस हे तो कइसे? गिरिस हे तो? अच्छा, गौरी गौर जान बा? खाली हो गए तो मान दे भाई। वो कलर वाला है, कल फूल के जलसे साले। संगवारी हो, हमन निकल गए हन जरवाए जाए बर। कहाँ जात हस जी? जरवाए, जरवाए। उहिच करा, जरवाए करा ना, करवाए घलो नहीं कहते, मरवाए घलो नहीं कहते। सही। मोर एक झन बता दे भाई, का सही, का गलत नहीं पता। हाँ। तहु मन सुने हो का कि पूछा तुम्हें? नहीं, नहीं सुने। अबे भोज अभी दिन भर बाजा, बिहाव बाजा में बाजा बजाए जाथे अभी, अभी। बजाई के मारे मुंडा हो गए। बजाई के मारे मुंडा हो गए। मारना भाई, मार के। अरे, काली गिरे नहीं। कदारी में, हाँ। कनेरी में का। हाँ। ता वहाँ का आदमी मन वो दू तीन झन पूछिस, "घर में कोन यार एक ठन सेम बोकरा बरोबर नहीं आथे जी?" कहा था। भगवान कसम। संगवारी हो, हमर मुकेश मिश्रा के शादी उस तक वीडियो बहुत जल्द आने वाला है। मैं तो टिकार के दिन बस गे रहे हूँ, बहुत नाचन, बहुत मस्ती करे हैं। ओला मैं, हाँ, मैं अभी कार्यक्रम में आए के बाद में ओला एडिट करूँ संगवारी हो। आधा वीडियो बना एकर मोबाइल में हवय सोनू के। संगवारी हो, जय जोहार। हमन हर अभी रुके हन राजनांदगांव में, काबर कि थोड़ा से एक कनक तकलीफ हे। पता नहीं था। तो संगवारी हो, जय जोहार। आज हमन जाथन भिलाई जरवाय 3 में। हाँ, बाकी के बात सोनू भाई बताही। तकलीफ ये चीज की है कि हमर यहाँ नोहर बड़े पापा के कोई सगा हर हॉस्पिटल में भर्ती हो, देखे बर रुके हन। अउ ओमन हर हॉस्पिटल गे, अउ हमन ए तरफ आन, थोड़ा सा भूख भी लगत हे, त ये देखो गन्ना जूस पियत हन। त संगवारी हो, बने रहो हमर व्लॉग वीडियो में, तब तक बाद जय जोहार। बहुत यार, ते यार, काले हंसते हैं। ये दे मोर बेटा मोर गाड़ी ले हाँ। हाँ। ये देख कैसे बात है। हो गया ना रे, टोट डरू। डबल रोटी वाले। चलो, चलो, गन्ना रस निकल गए। अरे, ये एक नंबर यहाँ निकल ली। हो गया ना, कुछ मत करना यार। मत ही ना, फोकट मत ही ना यार। सोनू है ना, वो हाथ से गिरे थे, पाइप ला उठाइस हे। अउ, अउ, हम घोर लिस हे, परे डहर उठा के चमका तो फिर फेंक दिस ओला। चला, मैं तोला दिखा सकता, पूरा गट्ठा माड़े ओकरा नवा वाला। कते करा? वहाँ पे। लड़की मन बहुत लेट से आत हे और ऊपर से झगड़ा भी करत हे। मैं अकेला हूँ। हेलो। आए बर लेट से और मुंह भी चलाए बर। कहाँ है भैया? और सर जी यहाँ कृष्णा हॉस्पिटल के डॉक्टर हरे, और एकर से मिलके बहुत अच्छा लगिस और ये बात जान के अच्छा लगिस कि सर जी हमर ब्लॉग वीडियो देखथों करके बताइस, ते बहुत बढ़िया लगिस मोला। कृष्णा हॉस्पिटल बता। कृष्णा हॉस्पिटल, हाँ, कृष्णा हॉस्पिटल राजनांदगांव से। और पप्पू भैया हमर से इंट्रोड्यूस करवाइस हे। अब भोज हो कदी चैटिंग में भिड़ गए। क्या बोलना चाह रहे हो? ये रहा है। क्या करते हैं? ये देख, कहाँ तक, जैसे दू ठन गाना हो गया ना, तीसरा, फिर तीसरा ही हम गाना चालू, फिर चार खत्म हो गई, फिर दू ठन गाना चालू, रात भर दौड़े हैं। कहाँ? कतिहाँ? एहे में। कनेरी, कनेरी। अच्छा, तुमन गे रहे हो? हाँ, हम गे रहे हैं। ऊपर हो जाइसे। डांस भी करे हो? इतना लबरा, कुकरी साग रांधो के बीच संगवारी आलू भाटा लगा के, भगवान कसम। भैया, पप्पू भैया अच्छा बैठे रहा है, कुकरी साग। एकर के पेटी आज नहीं जात है यार, लाइट वाले पेटी है। लाइट लगे ना वहाँ। सब झन सकला गे हे, अब जात हन। ये दे हमर कार्यक्रम स्थल में आ गए संगवारी हो, बस नहीं घुस पात हे हमर मंच कोती, ओकर पर सबके सब दिमाग दौड़ात हे। वो डाले इसे लेके घुसाबो भाई, हाँ। जगह दिलाबो। भैया मन कहाथे वो तरफ से घुसाबो कहिके। अभी देख गोबर खूंद पर रहे हों मैं संगवारी हो, गोवर्धन खुंदाट रहे हों ई करा। जय हो, जय हो, जय हो। तोरे टीका के बाली रे, चिरैया रे भैया बना के छोड़ी देबे का। तोरे टीका के बाली रे, चिरैया। टीका के बाली रे, चिरैया रे भैया बना के। ये टूरी ऊपर में ये ना लगे हे का? ये बूढ़ा ऊपर में ये ना लगे हे का? ए बूढ़ा, ए बूढ़ा, तोरे टीका के बने से चिड़िया बना के छोड़ी देबे का? तोरे टीका के बने से चिड़िया। का बोले? वाह। का साग खात हस? संगवारी हो, अब्बड़ जान बजे, अभी के बजे हे? 9:30 हो गए। हमन ह 7:30 बजे खाना खाते। अउ अभी खाना मिले हे। अउ दाल अउ भात अउ रुक ना, तोर कर तो भात आगे, मोरे कर नहीं आए। हाँ। फिर मत डाल, साले बोलेंगे। बस भैया, हो गए, हो गए। भाई जानता से ना, यूट्यूब बनाते ओ, हम भैया सब्जी बांटत हे, हमर वीडियो देखथे काथे भैया, हमला चिन्ह रहिस हो। बोल ले भाई। यार, देखता हूँ भाई, तोर वीडियो में का बोल। बोल ले भाई। बोल दे, बोल दे, बोल दे ना। भाई के वीडियो ला लाइक सब्सक्राइब करू भाई, हाँ, और बेल आइकन के तो नाम ला भी बता देने। अब वो नाम विकास हरे भाई। विकास, विकास बस। हरे मोर गाँव भिलाई 3 हरे। हाँ, भिलाई 3। हाँ, चंदन है इस देश की माटी, तपोभूमि है। ये चटनी के साग खाथन संगवारी हो। और यहाँ पे स्पेशल कांदा साग का रे भैया? ये है छत्तीसगढ़ के प्रमुख जबरदस्त आलू साग। नहीं, आलू भात। नहीं गो, काय किथे थे इसने ये आलू चोखा। आलू चोखा, आलू चोखा, ये आलू चोखा। एकदम मोला सर्दी धर ले। और इसे टाइप से बढ़िया गरम गरम मिलत संगवारी हो। गर्मा गर्म। हमन के चैनल ला सब्सक्राइब कर दो। बना, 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 बना। और वही ऐसे कर दो, काय किथे इसने, बेल आइकन ला टच कर दो। जय जोहार। छत्तीसगढ़। तो संगवारी हो, खाना पीना खाए के बाद में हो गए हमर मन के मेकअप रूम में आगमन, और हमर दीपक भाई भिड़े हुए हैं गौरी गौरा ला सजाए में, और बंजारे जी भिड़े हुए हैं बोटोर बोटोर देखई में, और वो कोती कमलेश मेकअप लगात हे, कोती हिरेंद्र सहारे भी अपन काम में भिड़े हुए हे। दशरथ जी मोबाइल में गोठियात हे अउ धर्मेंद्र कुमार बोटर बोटर देखत हे अउ डॉक्टर साहब हमर मेकअप के तैयारी करत हे। आज वहू डांस करूँ कहात हे। अच्छा, गाना कहूँ कहात हे। अउ क्रांति भैया जी ह, भैया मन सन गोठ गोठियात हे, मैं वीडियो बनात हूँ। एक कोती सत्यम घलोक अभी श्री गणेश नइ करे हे अपन। करने वाला हो सब, अभी सब झन ला साफा को पहिना, अब मोर पारी हे। हमर एक गैंग वहाँ देखो दी। जवान दल। वहाँ जवान दल। हमर सियान दल। अभरक वाला टीका लगा के कनक एकदम रेडी। संगवारी हो, रेडी हो, ये मन पछवा हे, मोर नाली हो, भैया पछवा हे, वो दे। मोर नाली, कैसे करत हव, कैसे बजात हव भैया, ऐसे कैसे? चल बो। अभी रुको पहले। आज बंजारे भैया के नया लुक, तगड़ा वाला फोटो खींचल का, देख ना। तो बंजारे सबसे अलग लगत हे। हाँ। अब आज सब झन इंस्ट्रूमेंट वाले मन इही कर सकला गे हे। का बैठका चलत हे, यहाँ दे, यहाँ दे। अभी का चढ़ चल ले। ए मन हा, वो का कथे, वो वहीं पे पूरा थे चोंगी, चोंगी पिए ला हे मन सब झने दे। भैया के गाना हो गए शुरू, में लोग एकदम लकर धकर, अभी तक से निकले नहीं है। अब एकदम लकर धकर करत हे अउ चश्मा ले पहिन डरिस। आप देखना किस प्रकार से दौड़ते हुए जाएगा। जाना जल्दी से। दोनों भाई कोट एकदम सेम लगत बंजारे। हाँ, क्रांति भैया कोट अउ तोर कोट सेम लगत हे। एके दुकान में ले हो का? संग्रह ले हो। अब ये देखो लक्की नरेडी पायल के भाई। जय जोहार संगवारी हो। अउ ए भैया। सत्या के बड़े भैया। अच्छा, सत्या के बड़े भैया आ रहे हैं। जय जोहार, जय सत्या। जय जोहार। आपका प्रोग्राम देखिए। और बाकी सब कलाकार मन चल रहे हैं। भैया के चैनल ला लाइक करो, फॉलो करो, सब्सक्राइब करो, शेयर करो। कितना, 40,000 सब्सक्राइबर हो गए ना भैया? हाँ। 40,000 ला जल्दी जल्दी 4 लाख करो भैया, जल्दी जल्दी करो। डाल दे बे। अच्छा, वीडियो देखते हो का यूट्यूब में? हाँ, धन्यवाद भैया। हाँ। हाँ, हाँ। चलो ठीक है, बहुत बढ़िया। तो हेलो संगवारी हो दोस्तों, this is a Insta blogger। YouTube जानथस? यूट्यूब जानथस? हाँ, ओमा है। तो संगवारी हो, हमर मन के प्रोग्राम हो गए संपन्न, हमर कार्यक्रम हो गए यहाँ पे एकदम सक्सेसफुल संपन्न। हाँ? नहीं सुने। आओ, ये लइका मन हो गए पूरा, सब जन अभी मेकअप वेकअप निकाल के बस में बैठ गए संगवारी हो। अभी हमर अगला कार्यक्रम कहाँ है, कौन गाँव होने वाला है? ढोर, ढोर में होने वाले संगवारी हो। हमन अभी आथन ढोर, बासिंग दुर्ग। वाओ, बटरफ्लाई, बटरफ्लाई, कितनी प्रिटी, प्रिटी बटरफ्लाई। हमन संगवारी हो निकल गए हन ढोर जाए बर, हमर बस रवाना होने वाला है। अउ हमर बस में ना संगवारी हो एक झन हे आए, का कहथे, मलिंगा नहीं, टोनी आए। देखा, एकर हेयर स्टाइल देखो, बड़े बड़े भूसा कीरा हे संगवारी हो, एकर मुड़ी में बड़े बड़े भूसा कीरे बैठे हुए। और टेंगे, टेंगे। टेंगे, टेंगे, टेंगे। अच्छा, टेंगे, टेंगे। टेंगे। कहाँ टेंगे? ए, डुग्गू करी, डुग्गू, चल तो बोल तो बेटा। टेंगे, टेंगे, का तो।